हे भगवान, आज पूजा पाठ के दिन हे, ये आदमी पूजा करे ल जाबो अइसे कहे हों। पूजा करे ल जाबो कहे हों त कति चल दिस कहत हों। अब पूजा के समय झोंकत जात हे, नहीं तेकर ले मैं ही पूजा करके आ जात हों। सब संगवारी मन जावत हे घलो। तलघुस आ जाही ओ घर म कोई डहर गे होही त। पूजा पाठ ह समय ही ठीक रखथे। मैं हूँ दासी तेरे दातिये, सुन ले विनती मेरे दातिये। मैं हूँ दासी तेरे दातिये, सुन ले विनती मेरे दातिये। मैया जब तक जीऊँ मैं सुहागन रहूँ, मैया जब तक जीऊँ मैं सुहागन रहूँ, मुझको इतना तू वरदान दे, मुझको इतना तू वरदान दे। मैं हूँ दासी तेरे दातिये। का होगे? तैं काकर पूजा करत हस? अई, मैं भगवान के पूजा करत हूँ। कोन भगवान के पूजा करत हस? कोन भगवान के पूजा करत हस? मैं तोर भगवान, मैं तोर पति, मैं तोर सब कुछ। मोर पीछे में भगवान, तैं कोन भगवान के पूजा करत हस? कोई भी आदमी ह भगवान के पूजा करथे। कतका सुंदर मैं भगवान के पूजा करत हूँ। काबर गुस्साए हस, का होगे तेमा? ए, मोर से जबान लड़त हस? ए गांव हर, ए इलाका हर, ए ठाकुर भानु प्रताप के इज्जत करथे, ठाकुर भानु प्रताप ला सम्मान देथे अउ ठाकुर भानु प्रताप के पूजा करथे। तैं मोर खुद के पत्नी होकर के मोर पूजा नहीं करके दूसर के पूजा करथस बे। पूजा पाठ करे में कछु गुनाह हे का स्वामी? हैं? तैं घर से निकल। कैसे बात करत ए घर से निकल। नहीं स्वामी, ये घर ला छोड़ के कहाँ जाहूँ मैं? तैं मोर पत्नी नोहस। कैसे बात करत? हाँ, हाँ, मोर पत्नी नोहस। मैं आज तोला जान डारेंव। नहीं स्वामी, ऐसे मत कहो जी। मैं कतका सुंदर भगवान के पूजा करके आके तिलक चढ़ात हूँ आप मन ला। त का होगे, कोन से मार गलती होगे मोर? हैं? बिल्कुल गलती हे, बिल्कुल गलती हे। तैं मोर बात ला समझत नहीं हस। तैं घर से निकल, आउट। नहीं स्वामी, ये घर ला छोड़ के कहाँ जाहूँ? ये का तोर बाप का घर हे? ऐसे मत कहो जी। नहीं, नहीं, ऐसे मत कहो। काय? तोला निकलना हे कि निकलना नहीं हे? मैं नहीं निकलंव। नहीं निकलस? नहीं निकलंव, कहाँ जाहूँ मैं तो? अच्छा। हाँ। जा चुल्लू भर पानी में डूब मर। नहीं स्वामी। जा जहर खा के मर जा या फांसी लगा के मर जा। ऐसे मत कहो जी, अगर मोर गलती हो गई तो मैं आप मन के पाँव परत हूँ, लेकिन ये घर से मोला मत निकालो जी। अरे ठाकुर भानु प्रताप, जो बोल दिस सो बोल दिस, एक बार बोलिस हजार बार बोले के समान। तैं घर से चुपचाप निकल। नहीं स्वामी, मैं घर ला छोड़ के कहाँ जाहूँ? तुंहर सिवाय ये दुनिया में कोन हे? अगर दाई ददा रहितिस तो दाई ददा के इहाँ जातेंव। तुंहर सिवाय ये संसार में मोर कोन हे? अब तुमन बोलथव कि घर ले निकल के चल दे। वाह रे रत्नावली, तैं मोला शिक्षा देथस? चुपचाप। ठाकुर भानु प्रताप जो बोल दिस सो बोल दिस। रघुकुल रीति सदा चले आई, प्राण चले जाए लेकिन वचन न जाए। जो बोल दिस सो बोल दिस। निकलना हे या नहीं? निकलना हे या नहीं? नहीं, मैं नहीं जाऊँ। तैं मोला टेंशन देथस, टेंशन। ए ठाकुर भानु प्रताप, टेंशन नहीं ले, टेंशन देथे, लेकिन तैं मोर पत्नी होकर के आज तैं मोला टेंशन देथस। चुपचाप ए घर से निकल। नहीं स्वामी, मोर इतना छोटे से गलती के लिए मोला इतना बड़े सजा मत दो जी। ए छोटे से गलती, ए छोटे से गलती नो हे, समझे? ए बहुत बड़े अपमान हे। ए ठाकुर भानु प्रताप के इज्जत के सवाल। निकलना हे या नहीं? ए घर से निकल। अगर मोला मारना चाहत हा तो मार देवा भले, लेकिन मैं घर से जिंदा निकल के नहीं जाऊँ। चुपचाप निकल। नहीं। अगर मार खाना हे तो ये घर में रह। ए नीलज, तोर शरीर में खून हे या नहीं? हैं? शरीर में खून हे या नहीं? स्वामी। नीलज कहीं का। नहीं। ए, चुप। रख ले न बइहा मोला। रख ले न हो। रख ले न बइहा मोला, रख ले न हो। रख ले न बइहा मोला, रख ले न हो। रख ले न बइहा मोला, रख ले न हो। दुख दुख के तैं संगवारी, नइ छोड़ंव मैं तोर दुआरी। दुख दुख के तैं संगवारी, नइ छोड़ंव मैं तोर दुआरी। रख ले न बइहा मोला, रख ले न हो। रख ले न बइहा मोला, रख ले न हो। स्वामी। अरे निकलना है कि नहीं? पति अउ पत्नी के रिश्ता एक जनम के नोहय जी। हरिहर मड़वा म सात भांवर गिंजर के मोर हाथ पकड़े, अतेक जल्दी भुला गे। तैं आज से मोर पत्नी नो हस, मैं तोर पति नो हूँ। आज से तोर मोर नाता रिश्ता खतम। नहीं। मगरमच्छ के आंसू मत बहा। नहीं। चुपचाप निकल, या तो फिर देख, चाबुक सीधा हेंठा पड़ही। निकलना है या नहीं? अगर मारना चाहत हस। निकलना है ना बे? ए! बाबूजी, का होगे बाबूजी? तैं दाई ला काबर मारत हस अइसने? काबर मारत हस गा? मैं काबर मारत हूँ? हाँ, काबर मारत हस? का करत हूँ? तुमन बच्चा हो, हाँ। अभी तुमन नहीं जानो। काला नहीं जाना? तुमन चुपचाप घर चलो। ए बीच में तुमन मत आओ। तो मारत हस काबर? मैं काबर मारत हूँ, मैं जानहूँ। अंदर चलो। ए टूरी, छोड़, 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 हाँ, छोड़। छोड़ना है नहीं? छोड़ना है नहीं? अरे छोड़ना है नहीं? अरे छोड़। चल चुपचाप निकल। मैं का जानों का होगे? ठीक है स्वामी, ए घर से मोर जाए म तुमन ला चैन मिलही, सुख मिलही, सुकून मिलही, त ए घर म मोर रहे अउ नहीं रहे कोई मतलब नहीं है। मैं जात हूँ, आप मन ला दोबारा शकल नहीं देखांव। बस बस, आज के बाद शकल मत दिखाबे, जा। लेकिन मोर बेटी, बेटी ज्योति। नहीं दाई, तैं कहाँ जाबे दाई? ए, कहाँ जाबे वो? नहीं बेटा, हाँ? तोर बाबूजी बोलत हे, ए घर म तोर कोई जगह नहीं है। ए, कैसे जगह नहीं है? 10-12 कमरा है, कोनो कमरा में रहिबे, चल। चल दाई। नहीं बेटी, देख। अरे बेटी ज्योति, ज्योति, तैं छोड़ बेटा, छोड़। नहीं बाबूजी। मैं ओला आज से छुट्टी दे देंव, ये घर से, ये गांव से, ये दुनिया से छुट्टी दे। चल, छोड़ ओला। बाबूजी, दाई ए घर ले जाही ना, मैं भी एकर साथ में जाहूँ। अच्छा? हाँ। तैं, ए, कहाँ जाहू तुमन? छोड़। ए, मगरमच्छ के आंसू बहाने वाली, चल निकल। छोड़ बेटी। अरे छोड़। अरे छोड़ना है नहीं? चुपचाप निकल, जा। मोर बेटी ला यहाँ मया दुलार में फंसात हे। चल बेटा, अंदर चल, अंदर चल, निकल। ठीक है स्वामी, जात हूँ, लेकिन एक दिन आप मन ला पछताना पड़ही। अतना अहंकार भी अच्छा नो हे, एक दिन बिल्कुल पछताहू। अरे जा, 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 ये ठाकुर भानु प्रताप हे, ठाकुर भानु प्रताप हे, फिर समझे? जा। बेटी ज्योति, तैं मोर बर नाराज हस बेटा? बाबूजी, जेन ला कभू डांटे नहीं रहे, तेला हेंठा मार के घर से बाहर निकाल दिस। नहीं बेटी, मैं काबर डांटें, का करें, ए बीच में तैं मत आ बेटा, ए मोर अलग मैटर हे बेटा। ज्योति, मैं तो तोला जी जान से चाहत हूँ, अब्बड़ मया करत हूँ, अब्बड़ प्यार करत हूँ बेटी। ए तोर बाबूजी के रहत ले ना, तोर कोई चीज के कमी नहीं होय बेटा। हाँ बाबूजी, मोला मालूम हे तैं मोर से कतका प्यार करथस तेला, लेकिन बाबूजी, दाई कहाँ जाही बाबूजी? ओ कहीं जाए, एला मैं नहीं जानों। पलटू, मैं तोला अब्बड़ मया करथों। अब्बड़ मया करथस? हाँ। मोर बात मानबे का? बता ना। दाई ला ले आनो। ए! वो बात छोड़ के और एक बात हे, ज्योति। हाँ बाबूजी। तोर छोटे बहन कहाँ हे किरण? मोला तो कुछु बताए नहीं बाबूजी, आज बिहने ले गे हे। सुबह ले गे हे? हाँ। तो एक काम कर पलटू, हाँ। जा किरण ला बुला के ले आ। मोर किस्मत में तो बेटा नहीं रहिस, आज मोर दो बेटी हे, बेटा के समान। और तैं, मैं तोला छोटेपन से पाल पोस के बड़े करे हों, अपन बेटा के समान रखे हों। तो किरण ला जा, तैं बुला के ला। कहाँ हे वो? और कहाँ जाही, बस्तीदार होही और। बस्तीदार? हाँ। वो टूरी काबर बुलत रथे इसने? देख ना, जा बुला के लाबे। जा। मैं जात हूँ। हाँ। बेटी ज्योति, चल बेटा, चल। मेरा दिल ले लिया, मेरा दिल ले लिया। मेरा दिल ले लिया, तुझे दिल दे दिया, मेरा दिल ले लिया। का होगे? का होगे? ए, कहाँ रे टूरी? कहाँ रही? हाँ? काबर चिल्लात हस? काबर चिल्ला? मैं चिल्लात नहीं हूँ। घूमे गे रहेंव गा। घूमे कहाँ घूमत हस? मोर सहेली कहाँ। सहेली का? कति हे तोर सहेली हे? मोर दोस्त नहीं जानस गा? कति हे तोर दोस्त हे? नहीं जानस? नहीं। रेखा, रेखा। हाँ? रेखा। रेखा कर गे रहे? मोला पूछत रही? नहीं पूछिस। कुछु नहीं कहिस? नहीं, नहीं पूछिस, अब कहिस भी। कैसे कहिस, कैसे कहिस? लड़कू कहाँ है कहिस? ए! लड़कू? तोला तो कहिस पलटू। मोला लड़कू कहिस? सच में का, मैं झूठ नहीं बोलत हँव। ठीक है, मैं देख लूँ कैसे। काबर चिल्लात हस? चल दादा चिल्लात हे, चल। दाई दादा घर में मार होय हे, मार होय हे, दाई ला मार के निकाल दे हे। मैं तो जानत रहेंव पलटू। काला जानत हस? ए माँ दाई गलती कर, दाई मार खाइस हे। हाँ, ते देखे हस? तेला तो मैं तोला कहत हँव गा। हाँ। माँ ला मार के भगा दिस। हाँ। तू तय नहीं कथे गा, आमा, आमा नहीं कथे गा। आमा, आमा कथे, बोइर, बोइर कथे त कैसे करथे? आमा, आमा कथे, चल। मैं नहीं जाऊँ पलटू। ए, ठीक चल। अरे, गाड़ी ले हे ती, हाँ। तोला बलाया। कैसे करत हे? डर लागत हे का? हैं? डर लागत हे। डर लागत हे? हाँ। जा सूत जाबे जा। डर लागत हे। चुपे रह। बाबू के जी। हाँ, पलटू। बाबू के जी। आगे। आगे। किरण आगे ना? आगे, आगे, बाबू। कहाँ है? वाह, बेटी किरण। बाबूजी। बेटी। कहाँ गे बाबूजी? सुबह ले कहाँ रहे बेटा? ओ घूमे गे रहेंव गा। कहाँ घूमे गे रहे बेटी? ओ मोर सहेली घर गे रहेंव। अब्बड़ घूमत हे। आज बस तो गे रहेंव पलटू। एला लहंगर बांध। बेटी। का होगे? मैं तोला काबर बुलाएंव जानथस? काबर गा? तोर पढ़ई लिखई के नाम से बुलाएंव बेटा। पढ़ई लिखई कैसे चलत हे? मोर पढ़ाई लिखाई एकदम मस्त हे बाबूजी। ठीक है ना बेटा? एकदम ठीक चलत हे। पढ़ाई लिखाई मस्त कर बेटा। ए तोर बाबूजी के नाम ला रोशन कर बेटी। ठीक है बाबूजी। एक बात है ज्योति। हाँ बाबूजी। तोर पढ़ाई लिखाई तो खतम होगे बेटा। हाँ। तैं किरण ला तैयारी कर, स्कूल भेज। ते चिंता मत कर बाबूजी, मैं तैयार कर देता हूँ। और एक बात है, तुमन जाओ, आज तुम्हर दोनों बहन ला छुट्टी मिलत हे। सच? हाँ बेटी। चल घूमे जाबो। कहाँ? मेला लगे होती। मेला देखे? हाँ, मेला का छुट्टी है? मेला देखे बर हो का छुट्टी? मेला देखे के छुट्टी? हाँ, चल, चल। चल जाबो। अच्छा। अरे, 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 कहाँ जाओ? देखे। मेला देखे के छुट्टी नहीं बेटा। का छुट्टी है? पूछत नहीं है। तालाब जाए के छुट्टी। हाँ? तालाब? तालाब जाए के। बिहने ले? हाँ, नहाए, घर में नहा नहा के तुमन ला बोर लगत होही, त तालाब जाओ अउ तालाब से नहा के आओ, खाना पीना बनाबे, किरण ला तैयारी करके स्कूल सीधा कॉलेज भेजबे। त इसने बोल ना बाबूजी। हाँ, अउ तोर का काम हे? का काम है? ते मन के साथ में जा तालाब। ए, मैं दे नहीं नुहा, 12 बजे नुहाहूँ मैं। सबेरे ला कौन नुहाही ठंडा में? अरे, तोला नहाए बर नहीं भेजत हूँ। काबर? बॉडीगार्ड बन के। बॉडीगार्ड? बॉडीगार्ड। कैसे बॉडीगार्ड? अगर कोई भी मोर बेटी मन के ऊपर में नजर उठा के देखी, देखी। ओकर आंखें फोर देबे। मैं नहीं सकूं। मोला बताबे। हाँ, मैं फोरत हूँ, मोला फोर दिही त कैसे करी? ओकर आंखें निकाल के रख दूँ। हाँ, ते निकालबे। अगर उंगली दिखाही, हाँ। ओकर उंगली काट दूँ। हाँ। ए ठाकुर भानु प्रताप है। हाँ। ए तोर काम है। हाँ। और बेटी, जो चीज तोला चाहिए, वो चीज तैं मोला बोलबे। बाबूजी, मैं कॉलेज जाए बर चाहूँ बाबूजी, लेकिन ना बाबूजी, मोला 5000 के जरूरत है बाबूजी। 5000 का करबे? कॉलेज में काम है पलटू। एक दिन में 5000? हाँ, 5000। बाबूजी, मोला 2000 देबे। ते का करबे? हाँ, ते का करबे? मैं तो कहे कॉलेज में काम ही करके। कॉलेज में हमला गुटखा पानी नहीं लागे। ठीक है, तोला जो खाना हे, किरण खवाही। हाँ। ठीक हे बेटी, तोला 5000 रुपया मिल जाही। ज्योति। हाँ। बेटी, किरण ल तैं 5000 रुपया दे देबे बेटा। तेला जादा सर में मत चढ़ा बाबूजी, काली मोर से 3000 रुपया लेगे रहिस। काल 3000? हाँ। आज 5000, का करथस रे? कल के तो खतम होगे पलटू भैया। एक दिन में 3000? हाँ। अउ दूसरा दिन में? 5000। 5000। तो बेटी काकर ए? हाँ, काकर बेटी हे? ठाकुर भानु प्रताप के। ठाकुर भानु प्रताप। हाँ, हाँ। तो ठीक हे बेटी, पढ़ाई लिखाई सही होना चाहिए बेटी, जतना खर्चा लग जाए, मैं खर्चा करे बर तैयार हूँ। ले ठीक हे बाबूजी। ले तो बेटा, जा। ले चल दीदी। चल। मैं थोड़ा बाहर जात हूँ। आओ जा। तनी चल। हाँ, चल। हाँ दीदी। का होगे? अउ रेखा ल तो बुलाय भुला गे रहेंव। रेखा ला? हाँ, रेखा ला। चल, अब्बड़ टाइम होगे, नइ जाबे ते कॉलेज जाबे नहीं? नहीं, नहीं दीदी, ओकर पारा, ओकर घर गे रहेंव, किरण, तें नहाय जाबे त बुलाबे कहिस हे, अउ नइ बुलाहूँ तो गाली नइ दिही? अच्छा ठीक हे, जा फट से बुला के लाबे। नहीं हो, मैं अभी ओकर घर ले आत हूँ, मोर गोड़ अब्बड़ पिरात हे, जा। मैं जाहूँ? हाँ, तैं जा। तोला जाना हे जा, नहीं तो रहे दे। हाँ, जा ना दीदी। नहीं जाहूँ बोलेंव ना मैं। जा ना। अरे नहीं, मैं नहीं जाहूँ। ए, कहाँ जाए के? ओ रेखा घर जाए के गा। काबर? उहू नहाय नइ जाही गा। नहाय जाही? हाँ। ओला बुलाना हे? बुलाना हे गा। हाँ, मैं जात हूँ। ए, कइसे? पकड़ ले भैया पइसा, जा दुकान कथंव, ओतका बर तोर दुनों गोड़ आघू नइ होय। हाँ। अउ रेखा के नाम लेथस, कइसे तोर दुनों गोड़ आघू हो जाय? ते नइ जात हस, वो नइ जात हस, तेकर खड़े रहिबो। कइसे भैया? कइसे भैया? मोला पता हे। का हे? दाल में कुछ काला हे। दाल में काला हे तो हेर के फेंक दे नी। जा गा, जल्दी आबे। इही में रहूँ। हाँ, इही जगह, जा। कइसे लेड़गू, कइसे तेला देखों मैं। हेलो। हाँ, हेलो। श्रीमान सुजान सिंह जी, सुजान सिंह की ओर से, ये सामने में बैठे हैं मुस्कुराते हुए, आपकी तरफ से 50 रुपए का नगद पुरस्कार हमारे संस्था की ओर से, गंवई के हीरा नाच पार्टी की ओर से आपको बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। इश्क में पागल हो गया दीवाना तेरा। इश्क में पागल हो गया दीवाना तेरा रे। होते होते हो गया अफसाना मेरा रे। माहिया, प्यार। ए रेखा! ए रेखा! अई कोन हो गा? गा कथे रे? अई काय भैया? भैया कथे रे। त गा नी कहाँ, भैया नी कहाँ तो काय कहाँ? गा कबे, भैया कबे। त काय कहूँ? का कहूँ? कोन जी? का कहत हो? जइसे नी कहा। त बता ना जी। हाँ, अइसने कहे करबे। ते मोला लेड़गू कहे। कोन किहिस? मैं लेड़गू हूँ। कोन किहिस? किरण कहत रहिस। मैं नइ कहेंव जी लेड़गू। नी कहेस ना? तोला मजाक करिस हे। सच्ची? हाँ। मैं जानत रहेंव ना, मोर रेखा अइसे नी कहे करके। कतका प्यार करथे? बहुत प्यार करथे जी। अब्बड़ प्यार करथे ना? हाँ। मैं कतका प्यार करथंव बता? कतक प्यार करथे? पेट फोड़ दूँ? नहीं जी। पैर तोड़ दूँ? नहीं। आँखी निकाल दूँ? नहीं जी। जइसे कबे तइसे कर। अउ ओमन तालाब जात हे, तोला बलाइन हे, बोलिस हे ना? हाँ, बोलिस हे। चल। आती है गगन से सदाएं। आती है जो प्यार निभाए। हो तो फिर दोहराए। प्रेमी हो तो फिर दोहराए। आपसे अलग है दिल का लगाना तेरा रे। होते होते हो गया अफसाना मेरा रे। आपसे अलग है दिल का लगाना तेरा रे। होते होते हो गया अफसाना मेरा रे। तेरे प्यार में। ओमन तालाब जात हे, अब्बड़। करथस ना? अब्बड़े प्यार करथे जी। लेकिन तोर मया ह मोला खा देथे वो। अच्छा। कैसे मया के जानथस? कैसे मया? ए तोर माया में वो आजादी हे। ए तोर माया में वो तोरे बोली म गा जादू हे, तोरे माया में गा जादू उगता सूरज तोरे जवानी, माते हवे फूल भोरा हो, माते हवे फूल भोरा हो। उगता सूरज तोरे जवानी, माते हवे फूल भोरा हो, माते हवे फूल भोरा हो। तोरे बोली म गा। ए तोरे माया में वो का जादू नहीं है। कैसे? का होथे? काय? का करत हस? का करत हस? का कहे रहे तोला? ओ, कांटा गड़ गिस। कांटा गड़ गे रहिस। पूछे बर लागत हे ओला? वो कांटा गड़ गे हेरत। नहीं गा, तैं ओकर संग में रही, तोला पूछे बर लागत हे। हेरत नहीं त कैसे करबो? मारहा तो हेरे निकल जी। का करें ता? का कहे रहे तोला? हाँ। जल्दी आबे कहे रहे ना। जल्दी आबे तो कांटा हेरत रहिस तो। त हमन नहीं देखत हन। का देखत हस? दोनों बहनी नहीं सुनत हन। काला? एकर का चलत हे? कैसे चलत हे? वो तो गाना हे। पर ही तो गाना निकल जाही पलटू। ते जाबे कि नहीं जास? जाबो। अगर जाबी तो चुपचाप चल, अउ नहीं जाने हे तो जा घर के रास्ता नाप। जाबो। करत हे। जाबो। ले चल दीदी। चल। चल, चल। आ जाओ, आ। ते आगू में चल। चल। आगू में चल ना। चल। आगू देख के चल। बुलया बेरे भवरा। ते का होत हे भैया? हाँ, टाइम होत हे ना। तुमन चला ना, हमन का होत हे? चला। माया के मोहनी। नहीं जाना हे तोला? जाबो। नहीं जाना हे का? जाना हे। चलो ना। चल चुपचाप। हमन का करत हन? चलो ना। ले चल दीदी। जा। चल। ये, ये, ये। ते कहाँ अभी? हैं? ते कहाँ अभी? तुम्हर संग में। हमन तलाब आगे नहाए जाथन गा। तलाब आगे? हाँ। हाँ, जा नहा, जा। जा नहा, जा। ते तो हमन के संग मत अभी। ए, नहीं जाहाँ। नहीं, मैं तोला कहा था पलटू, हाँ। छोकरी पीला मन करा छोकरा पीला नहीं जाए गा। छोकरी पीला मन करा छोकरा पीला नहीं जाए? नहीं जाए। त छोकरी पीला मन करा छोकरा पीला ला काबर आने हो गा? बॉडीगार्ड अस पलटू, बॉडीगार्ड दुरिहा में रथे। दुरिहा में। चला दिया। देख, ते ए ढाल देखत रही, हम ओला नहात हन, ठीक है ना? ठीक है? का कही? एती देखत रह, तू नहीं जाओ। चल देख। जा। या। ए, नहीं पलटू, ते आँखी मुन, मैं नहीं जाऊँ। ते आँखी मुन तहाँ जा। आँखी मुनो? हाँ, मुन, मुन। अब ऐसे कोन आँखी ल मुनथे पलटू, बने मुन। मुन दे रे। जा, जा। छी गा, बड़ बेर होई। झन देख। जा, जा, जा। ले चल दीदी। चल। हाँ दीदी, अब्बड़ बेर हो गे ओ भाई, मैं कॉलेज जात हूँ। फिर कहाँ होगे? कॉलेज जात हूँ, अब्बड़ बेर हो गे। कॉलेज तब बिना नहा धोए? हाँ, नहीं लागे, बिना नहा धोए टाइम हो गे त कैसे करूँ? अरे नाश्ता पानी तो कुछ नहीं करे हस ना। नाश्ता पानी नहीं लागे, पैसा दिस त ओमा का आधा पैसा मैं रास्ता में कर लूँ। कर लेबे ना? हाँ, कर लूँ। ते भुलाबे मत। नहीं भुलाओं। अउ देख, मोर जल्दी कॉलेज हे, खाना पीना रेडी रखबे। ठीक है, ते चिंता मत कर, रेडी कर करहूँ। भुलाबे झन। हाँ। हाँ। ले जा फिर। ले। हाँ, तैं के जाबे? रेखा। टुरी कहाँ चल दिस? ए रेखा। काय ज्योति? ते कहाँ घूमत हा? मैं ते कन खड़े। कहाँ खड़े हा? यही का? चल एती आ। ले चल। हैं? चल। कहाँ? जाबो। अउ मन? ओमन घर चल दिस। घर चल दे? हमन? हमन कॉलेज जाबो। ए, कॉलेज जाना भी जाबो, चल। ए, कॉलेज जाबो पढ़े बर। ओमन नहीं पढ़े। ओमन छोड़ दे। कब ले? बड़ दिन हो गे छोड़ दे गा। चल, चल, चल। ओही दे जात हे। थोर थोर दिखत हे। चुंदी हर फरफरात हे। गड्ढा में उतर गिस में। ओहो, वो ढाहो। चल पलटू, इसने बेरा हो गे, गारी खवाबे ते हाँ। चल। देख पलटू, कॉलेज जबर जात हस, जात। लेकिन कॉलेज के अंदर झन घुसरबे। काबर? काबर कॉलेज में तीन ठन अकड़ा कुकुर हे। तीन ठन कुकुर हे? तीन ठन। कैसे करथे? नाव में से देखे ले, चाब देथे। तो तें नी कबे? का कहूँ का? मोर आदमी हे, मोर आदमी हे कहिके। कुकुर कैसे जानी पलटू? नहीं जाने। कुकुर नहीं जाने। हाँ। लेकिन तैं चिंता झन कर। हाँ। ओ डाहन होटल खुले हे ना, हाँ। होटल में चल देबे। हाँ। बरा, भजिया, समोसा तोर मन लागी, कुछु खा लेबे। हाँ। त मैं आहूँ तहाँ पटा लूँ। आबे त पटाबे? हाँ। कोन ला, होटल वाला ला? पैसा पटाहूँ गा। अउ पैसा पटाबे? हाँ, पैसा पटाहूँ। हाँ, जल्दी आबे। इच करबे। देख, जल्दी आ। हाँ। इच करा। बाय। बाय।